से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु बहना, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा कथा सुनावतनी। हमारी कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनम आ सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आप सबके गुरु बहना कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखो। देखी एगो तोता बने कैसे एक लड़की के बाप बन गए बाने, तो आप सब हमारे कथा के शुरू से लास्ट तक सुनम, तब्बे जानम कि तोता कैसे लड़की के बाप, एक इंसान के बच्ची के कैसे बाप बन गए बाने। तो आप सब हमारे कथा के सुनी। देखिए एक गांव रहल, वो गांव में पति पत्नी लोग रहल। वो गांव में पति पत्नी लोग रहल, उनकरे दूगो बेटी रहली। अब देखी इनकरे पति देव की यह रहल कि बस हमरे बेटी वाली हमारे इतना धन दौलत बाटे, इतना हमार धन दौलत के हमरे मर गईले के बाद एके देखभाल करे के रही। देखी बेटी से खुश ना रहने उनकर पति देव। देखी फिर इनकर पत्नी कुछ समय के कुछ दिन के बाद फिर गर्भवती भैली, फिर गर्भवती हो गईली। कहत नहीं इनकर पति देव का कि बार बार तू बेटी की ही जन्म दे तलू, अब की हमके बेटा चाहिए। कहली देखी अपने पति देव से कहतली देखी कि अपने हाथ में नान बाटे कि आज हमके मालूम चले कि आज बेटा के जन्म दे, अब की पारी की बेटी के जन्म दे। अरे जौन ऊपर वाले लिखले रही हैं, जौन किस्मत में लिखल रही उ होई। कहने ना हमके चाही ते बेटा के जन्म चाही, हमके बेटी ना चाही। देखी इनके कहली इतना बात ही अपने पति देव से कहली। पति देव कहने कि ना हमके बेटा चाही। कहली ठीक बाटे। देखी ओ बारी ते बेचारी मंजूर करके अपने कुछ सोचली विचारली ना, लेकिन अपने जीवन में दुख के बारे में सोचत रहली। लेकिन फिर 9 महीना के गर्भ से उनके फिर बेटी ही पैदा भैली। जब बेटी पैदा भैली बेचारी सोच में रह गईली कि अब हमार पति देव का करिए हमरे साथे, कि लड़की के फेंक दी हैं कि रखिए कि का करिए। देखी उनकर पति देते थोड़ा स्वीकार कहना, कहने अब की पारी तो फिर लड़की की ही जन्म देहलू, लेकिन 3 बेटी हो गईली। अगर तोहरे गर्भ से अगर बेटा के जन्म ना भइल तो हमार दूसर शादी भी कले। अगर बेटी के जन्म देबू तब लड़की के अब हम खुद के लड़की के हम मुआ के फेंक देब कि लड़की। देखी बेचारी तो इतना कहली अब का करी, हमरे कुछ समझ नहीं आवता। बेचारी अपने दुख के बारे में सोचत रहली। जब अपने दुख के बारे में सोचत रहली फिर 3 तो गो बेटी तो हो गईली। फिर कुछ दिन के बाद फिर उनकर औरत पत्नी फिर गर्भवती भैली। तो उनकर पति देव का कहतने फिर बाटे तो हमके बेटा के ही जन्म चाहिए। 3 गो बेटी के जन्म दे भैलू, अब की हमके बेटा चाहिए। आखिर में है जौन धन दौलत बाटे हेकर हमन के मर गईले के हमरे बाद एके देखभाल करे के रही, बेटी ना रही ने, बेटी की ही बार बार जन्म दे तलू। अब की अगर बेटी के जन्म देबू तो तोहके हम घर से बाहर कर देब, हम दूसर शादी कर लेब। अगर बेटी के जन्म देबू तो अपने बेटिन के लेके तू हमरे नगर से तू निकल जाइह। देखी अब सोच में बेचारी पड़ गईली, अब का हम करी। उनके पति देव के देखी बेटी पाके खुश ना रहने, लेकिन मजबूरी में गांव गड़ा कि का के मजबूरी में अपने पत्नी के स्वीकार करके रखले रहने। बेचारी अब सोचे लगली कि कहत तने हम तो के छोड़ दे, तोहरे बेटी के भी छोड़ दे, अब केहू के हम बात ना सुनम। देखी काहे से उनके इतना धन दौलत रहल, उ धन दौलत के लिए बेटा के ही उ चाहत रहने, बेटी के ना। कि बेटी देखी आजकल गुरु बहना बेटी या बेटा में कोनो फर्क ना बाटे। बेटी भी चाही तो धन के रख सकेले, बेटा भी चाही तो, लेकिन देखी बेटी भी रह के बाप के सेवा बाहतारी के सेवा कर सकेली, बेटा ही ना। तो देखी लेकिन उनके बाप के लड़की को बाप के ना।
देखी अब बेचारी फिर भैली गर्भवती। उनकर पति देव कहने कि अब की हमके चाही ते बेटा चाही आ ना तो बेटी के जन्म देबू तो हम घर से बाहर निकाल देब, हम तो के अपने घर में ना रखब। देखी अब सोचली विचारली आ का कैली। जब उनकर 9वां महीना चलत रहल तो अपने पति देव से का कहतली कि 2 गो बेटी सियान हो गई वाली, अब बता दी बेटी के सामने जीव छूटी तो बेटी का कहिए। देखी झूठ झुठाई बोल के कहली कि हम जात तनी अपने नैहर जात तनी, वही जाप की पारी हम जो भी जन्म होई अपन वही जा दे के हम आई लेके आए। देखी बेचारी का कैली, सोच विचार के अपने नैहर निकल गईली। काहे से नैहर निकल गईली? नैहर के लोग तो उनकर बहुत गरीब रहल, का करें नैहर निकल गईली। आ नैहर जब गईली त माई कहली ए बेटी बिना बतावे तू काहे करे काहे अइलू वो बता के आयल तू। कहली कि सोचनी बतावो माई तो से हम का बताई, सोचनी 2 गो बेटी वाली सियान हो गई वालो उ लोग देखी लोग का कही लोग, यही से हम आईनी है कहनी यही जा हमार जीव छूट जाई तो हम जाई। देखी फिर उनकर पत्नी का भइल, फिर चौथा बार जब गर्भ उनका रुकल फिर बहुत सुंदर 3 लड़की से बहुत सुंदर फिर बेटी की ही जन्म देहली। बेटी की ही जन्म भइल। बेचारी सोच में पड़ गईली अब हम का करी। कहले रहने काहे से अब गई रहली नैहर में तो, लेकिन अपने माई से कुछ ना कहली, सब झूठ बोलली। अब कहली अब हम का करी, फिर बेटी ही जन्म ले वाली, अब हम का करी। ने हम के रखिए ने हमार 3 गो बेटी भइल वाली हूँ के आई हूँ के ना रखिए, हम कौने नगर में हम कहाँ जाई। कुछ बेचारी के समझ नहीं आवत रहल, चिंता में एकदम दिन रात डूबल है। काली अपने माई से ए माई अब हम जातनी अपने ससुरा जातनी, अब 10-15 दिन हो गईल, अब हम अपने ससुरा जातनी। देखी महीना दिन हो गईल। आ का कैली अपन माई से कह के आ कहली माई उगाइम ना बोलावे, हम खुद के अपन गाड़ी बुक करके हम जातनी। देखी गईली जब अली गाड़ी से अली राही में उतर गईली, आ राही में उतर के गईली एगो डोमे के घरे गईली। डोमे के घरे गईली, डोमे से का कहली कि हमके बहुत सुंदर के एगो खांची तरह से बना दो, बहुत सुंदर के ताकि ओमे अंदर पानी न घुसे। आ देखी बहुत सुंदर के वो डोमे से बनवली। आ बनवा के आ लेके अली नदी के किनारे। आ नदी के किनारे लेके अली का कैली वही में तौली में लपेट के और लड़की के धैली। और वही का कैली जौन टोकरी झोक बनवले रही खाची वही में लड़की के धो देली। आ लड़की के धो के आ का कैली अब नदी में वो दहवा देली। आ दहवा के का कहतली देखी ओई दिन गुरु बहिना उनके मुँहे से का निकलल बा, सिर्फ उनके भगवान ही लौकत रहने, सिर्फ कहत रहली, लेकिन कभी भी भगवान भोलेनाथ के नाम ना लेत रहली। लेकिन देखी ओई दिन जब गंगा जी के जब लड़की उ औरत देहली जब त का कहतली हे गंगा माई हे शिव गुरु, ओई दिन कहली हे भोलेनाथ हे महादेव जी, अब ते हम लड़की के अपने जन्म देहनी लेकिन कर्म ना बनाओ तनी, अब ते हम हे गंगा माई तो के हम दे देतानी, आ हे महादेव जी दे देतानी, अब आप सब हमरे बेटी के देखभाल करब। देखी इतना कह के आ लड़की के दहवा देली। लड़की के दहवा देली। अब बहुत सोच में पड़ गईली। आ सोच में पड़ के अब अली अपने ससुराल। जब अली ससुराल पति देव पूछने कि का भइल, आखिर में तू त गई रहलू, तोहर आखिर में का भइल। त कहली कि ऐसन बात बाटे बेटा ते जन्म लेहने, लेकिन हम का कहीं अपने दुख के बात कि जब वही जा ओकरे बाद से वो तुरंत उनकर मौत हो गई। तर आपसे हम बतौनी ना कि बेटी की बेटा जन्म लेने, लेकिन आप बेटी जन्म जब लेती चाहे बेटा तो जब मर गए तो का कहीं, जब वैसे हम टेंशन में हम रहनी। देखी गईली जब फिर अपने ससुराल तो चल गईली, अपन उनकर पति दे जौन पूछने बता देने। अभी अपने लड़की जौन दहत दहत बेचारी जात तली तो देखी वही नदी के किनारे एगो तोता उड़तने, वही नदी के किनारे एगो तोता उड़तने। आ तोता देखतने बहुत सुंदर की त लड़की वाली, बहुत सुंदर वाली, बहुत सुशील वाली। अब इनके हम कैसे का करी,
का कहीं वही खांची पे बैठ गए ने, वही टोकरी पे बैठ गए ने। अब बैठ के अपने चोट से अपने पैर से लेके वो किनारे दौड़ लेके चले ने, लेके चले ने, पेड़ पे लेके चल गए ने। अब पेड़ पे ले जाके बहुत सुंदर के घोंसला बनौने, और वही घोंसला में अब वो लड़की के रखत ने। वो छोटहन के जो लड़की वाली 1 महीना चाहे 15 दिन चाहे 20 दिन के वाली अब वही जा रखत ने। अब देखी अब तोता वो लड़की के कैसे देखभाल करे लगने। अब सोचत ने कि हम कैसे इनके दूध पियाई, कैसे इनके खियाई, इनके कैसे सेवा सत्कार करी, हम का करी। बहुत सुंदर के लड़की वाली इंसान के बच्ची है, बहुत सुंदर वाली, अगर हम इनकर देखभाल ना करब तो इनकर मौत हो जाई। तोता सोचत ने। देखी केहू अपने बेटा के दूध पियावत रहल, जब दूध पियावत देखत ने केहू अपने दूध लइका के दूध पियावत, नेपुल के दूध धरौले बा। तोता देखत ने ध्यान लगा के, आ का कहने तोता तुरंते का कहने नेपुल के दूध लेके उड़ गई ने, छीन के लेके उड़ गई ने। आ ले जाके अपने अब वो लड़की के ले जाके वही पेड़ पे पियावत ने। देखी ऐसे तोता खाए के व्यवस्था करतने। अब देखी लड़की के वो पहने के व्यवस्था कैसे करे। बाजार में कहीं भी मार्केट लगल रहे, जहाँ भी रस्सी पे कपड़ा पसार रहे, जौन सुंदर लगे वो का करे अपने चोच से दाबे लेके उड़ जा। ऐसे लड़की के वो पहनौने ओढ़ौने धीरे धीरे तोता देखभाल कईने सियान लड़की हो गईली, बहुत सुंदर लड़की रहली। अब देखी तोता सोच विचार में हो गई ने, अभी बहुत सुंदर वाली सियान हो गई वाली, अब इनकर हम देखभाल कैसे का करी, अब हम का करी। तोता चिंता में रह गई ने। कहने ठीक बा तू यही पेड़ पे रहियो, हम जा तनी तोहर खैले के व्यवस्था को के आवत तनी। देखी वही दिन उ का कैली लड़की वही पेड़ पे बैठ के अब बाल झाड़त रहली। सब तोता कंघी ऐना जोन क्रीम पाउडर सब कुछ रहल, सब कुछ लेके आवत रहने अपने चोच में, अपने पैर से लेके आवत रहने। देखी अब कोई के गई ने कि यही पेड़ पे तू रहियो, आ हम आईब तो तोहके लेके आवब। जवन देखी अब तोता ते उड़ गई ने। आ जब तोता उड़ गई ने वही पेड़ पे लड़की बैठ के बाल झाड़त रहली, बाल झाड़त रहली। वही नगर के वही नगर के जौने नगर में वो जंगल रहल, वही नगर के वही गांव के एक राजा वही जंगल के पड़ी जात रहने। देखी वही जंगल के पड़ी जात रहने तब बाल झाड़त रहली। तो राजा के उ लइका जौन रहने तो सोचने कि यही पेड़ के तरह हम रुक जातनी, यही पेड़ के तरह हम रुक जातनी और रुक के कुछ आराम कर लेतनी, तब हम आगे बढ़म। देखी का भइल वही पेड़ के तरह रुकल रहने। लड़की ऊपर से देखत तली, लेकिन कभी इंसान के देखले ना रहली। तू का करें, लेकिन जैसे बाल ओल झाड़त रहली तू जवन राजा के बेटा उ पेड़ के नीचे बैठल आने, उनकरे ऊपर बार गिरत रहल। जब बार गिरत रहल तो सोचत तने ई कहाँ से इतना लंबा लंबा बार गिरता, आखिर में कहाँ से गिरता। सोच में पड़ गई ने राजा के बेटा। जब पेड़ पे ताकत तने तो बहुत सुंदर के ऊपर लड़की बैठल वाली। कहत तने राजा के बेटा का कहतने तू काहे पेड़ पे बैठल वालू, पेड़ से नीचे उतर, तू काहे आखिर में पेड़ पे बैठल वालू, तू के हाउ हमके बता सकेलू काहे से। देखी अब वो लड़की पेड़ पे से उतरली, उतर के आज उनसे राजा के बेटा पूछत तने तब बतावे लगली। कहतली हम ना चिन्हतनी, हम ना जानतनी। तब पूछने कहे तू पेड़ पे रहेलू, तो हमार पापा हमार बाप तोता हमें उहे हमके जन्म देले बाने, उहे हमके सेवे ने पोसे ने। आ कहे ने जब जाने तो कहे ने यही पेड़ पे तू रहियो, तो ही से यही पेड़ पे हम रहे ने। राजा के बेटा कहत ने कि ऐसन बात बा, उ कहाँ बाने। तब तक देखी तोता उड़ के ले आवत ने। तो देखत ने ई ते एक बहुत सुंदर लड़का हमरे बेटी से बात करत ने, बहुत सुंदर लड़का हमरे बेटी से बात करत ने। तोता ते देख के बहुत खुश भइने। तोता देख के बहुत जब खुश भइने तो सब बात ही राजा के बेटा से पूछे लगने, सब बात ही राजा के बेटा से पूछे लगने। राजा के बेटा सब बात बतौने। कहने ऐसन बात बाटे हमार 2 गो शादी हो गइल बा, 2 गो शादी हो गइल बा, लेकिन
आप कहबो तीन से हम शादी कर ले, इनकर बहुत अच्छा से हम देखभाल करब। कहने तोता कि ऐसा बात बटे कि हाँ हम लड़की के कोनो दुख होखे के ना चाही, तब आपके हम तोहार हाथ पकड़ाई। कहने राजा के बेटा कहने ठीक बा। गईने अपने बाप से पूछने राजा के बेटा, बाप कहने कि बेटा ऐसा बात बटे कि तुहार दू शादी कर देहनी आ तोहर दोनों जानी के एक को लइके बाल बच्चे ना भइल बाने, उ केहू होके अगर राजी बा शादी कैले खरतीन तू जा लेके आवो। देखी अब इन्हें राजा के बेटा जंगल से तोता के लड़की के लेके गईने, शादी विवाह बहुत अच्छा से भई, लेके गईने आ लेके जब गईने अगर लोग रानी जो राजा के बेटा के जो औरत लोग रहल लोग देख के लोग अब बहुत लोग दुखी रह गए। लोग सोचा लोग कि अब ते आ गईली, अब हर मन के मान सम्मान घट गई, अब जौन भी होई तवन इन्हीं के मान सम्मान होई। लेकिन देखी राजा के बेटा के अंदर ई ना रहल कि इनके हम ढेर जाना मेलो उनके ना जानम। लेकिन देखी अब तोता का कले रहने, ये बेटी कौनो जब दुख पड़ी तो तू गाना गई हो, आ तू जब गाना गई हो तो हम तोरे लगे उड़ के चली आई। कहले रहने कि ये बेटी तू ये गाना गई हो कि तोता तोता पापा तू मेरे पास आ जा। तू इतना गाना जब गई हो तो हम तोहर गाना की आवाज़ सुनो तो हम तोहरे लगे आ जाए। देखी का कैले रह लोग राजा के जौन पतोही दोनों रहली बड़, कह लोग कि आज तोही के भोजन बनाए बाटे, आ भोजन तू ही बनाई। सोचे लगली हम कैसे बनाई, खीर लोग बना कल कैसे बनाई, कभी हम खाना बनैले ही नहीं बनी तो हम कैसे बनाई। गाना गौली, जब गाना गौली तोड़ के तोता आईने बताओने कहने कि दूध धदा, दूध ध के चूल्ही दूध धदा, दूध गरम होई और ओकरे बाद से तू का करिया उसमें चाउ डाल दिया। चाउ डालने बाद से थोड़ा सा पक जाई तो चीनी डाल दिया और के तोप दिया, खीर बन जाई। देखी तोता बता देने बहुत सुंदर उनके हाथ के खीर भइल, बहुत सुंदर उनके हाथ के खीर भइल। अब दोनों जानी राजा के पतोही जौन बड़ लोग रहल दोनों जानी सोचे लगल लोग कि अब हमन के का करे के, इनके ते सब गुण आ जाता। एक दिन ऐसे कोनो भी काम रहे तू ये गाना गा के अपने बाप के बुला ले। तोता उनकर बाप रहने तो बुला ले। देखी अब दोनों जानी राजा के जौन बड़ दोनों पतोही लोग रहल लोग देखल लोग तो कह लोग कि हे आके सारा बात बतावत तने, सारा इनके सिखावत तने, आ इनके सबसे बढ़िया हमन के मार देवल जाई तो देखी कि इनके के ज्ञान देला, के बुद्धि देला। देखी एक दिन का कई लोग दोनों जानी मिल के लोग तोता के लोग मार दे हलो। जब तोता मर गई ने अब कोनो भी दुख पड़े तो गाना गावे तुमकर बाप उड़ के ना आवे। जब ना आवे तो सोचली कि लगता तोता के हमरे बाप के केहू मार देहल, यही से उ ना आवतने। देखी अब का कहने राजा के बेटा कहने, राजा तो कहीं चल गए ने। राजा के बेटा कहने कि हम जातनी कहीं दूर जातनी, आ दूर जातनी हमके अइले में लेट होई, रात भी बीत सकेला, 2 रात बीत सकेला, आ तोहन लोगन इनकर देखभाल करिया लोगन। देखी अब दोनों जानी राजा के बेटा थे चल गए ने। अब दोनों जानी का कई लोग एगो नाव वाला रहने नाव चलावत रहने, उन्हीं से दोनों जानी जाके लोग बात कर लोग। नाव वाला उनकर सुंदरई देख के कहने ठीक बा हम इनके खरीद ले। का कहने वो पैसा दे के खरीद लेने, आ जबरदस्ती के साथ नाव वाला उनके अपने नाव पे बैठा होता ने। लेकिन राजा के जौन छोटकी पतोही वाली ना बैठतली। एक बेटा के 3 मेहरारू रहली तो देखी राजा के 3 पतोही, एक बेटा के 3 गो रहली तो राजा के जवन अब छोटकी पतोही रहली अब नाव वाला तो बैठा था जबरदस्ती से उचिला तली। जब चिल्ला तली गुरबहिना तब ओहर से देखी ओहर से राजा के बेटा नाव से आवत तने। तो जब यहाँ चिल्ला तली तो देखो तने कि ते हमारा औरत है चिल्ला तली। वो नाव वाला से लड़ाई लड़के अपने औरत के लेके आईने आ कहने काठे के बक्सा बनवाने, वही बक्सा में पैक करके लेके आईने। आ कहने आके अपने दोनों औरत से का कहतने कि कहाँ गईली ऊ कहतली लोग दोनों जानी का
कि आप चल गईनी, तू आप बिना रह ना पौली, तू पता ना कहाँ चल गईली, हम ना जाना तनी, कितनों उनके मना कैनी है तू ना मनली है। कह लोग सही कहत ने राजा की बेटा कि सही तू बताव आखिर में ऊ कहाँ वाली, हमार छोट जौन वाली और तू कहाँ वाली। कह लोग हम ना जानतनी। कहने ऊ का कहतने कि ठीक बाटे, हम का कहने उनके बक्साम से निकलने आ सामने लेके आईने आ तीनों जानी के का कहने कि जेकर हम बहुत बड़ा परीक्षा लेतनी आगी धरौने आ कहने जे आगी पे चली, जे आगे पे चली, जे सत के बोली ते बच जाए जना। देखी वो लोग तीनों जानी लोग आगे पे एक साथे लोग चलल लो। जब तीनों जानी एक साथे आगे पे लोग चलल लो तो दू जानी जर गए लो। आई जनी इनकर छोटा औरत रहली, ई झूठ ना बोले रहली तो देखी बच गईली। तो देखी महादेव जी के काहे से उ तोता के तोता ते बाप बन गई ने, लेकिन जवन उनकर माई रहली तो जब गंगा जी में उ देहली तो कहली हे महादेव जी, हे भोलेनाथ, हे शंकर भगवान, हे गंगा माई, अब तू हमरे लड़की के देखभाल आप सबन करब। तो देखी महादेव जी रक्षा कैले बने। अब उहे उनकर औरत राजा के उहे पतोही बन गईली और उहे भर उनकर एगो मेहरारू बन गईली। अब उन्हीं के गर्भ से बहुत सुंदर बेटी बेटा सब पैदा भइने, राजा के देखभाल होखे लगल। तो देखी गुरुबहिना जी अगर दिल से भगवान के मानो तो भगवान उनकर मनोकामना जरूर पूरा करिए। देखी शुरू में तो ना नाम लेली जब, लेकिन लड़की के जब देहली, जब लड़की के गंगा जी में देहली तो वही जब महादेव जी के नाम लेली, गंगा माई के नाम लेली। तो देखी महादेव जी लड़की के शुरू से लास्ट कितना बढ़िया से रक्षा कैले बाने। अब वो लड़की के कितना अच्छा घर दुआर मिल गइल बा, अब चैन से वो लड़की वाली। ताप सब गुरुबहिना महादेव जी के हमेशा नाम ले, शंकर भगवान के हमेशा दिल से मानव, जे भी भगवान के पूजा करी सब मनोकामना पूर्ण होई। हर हर महादेव।